ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रतनाय नमः सर्वभूतधनमनाय नमो मनोन्मनाय नमः ओम जय मगुरेभ्यो तगुरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्तेऽस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् ओम ईशानां सर्वविद्यानां सर्वभूतानां ब्रह्मादिपितरं मनोरि ब्रह्माशो मे अस्तु सदा आशो ओम परमानंद बोधाध्वनिमग्नजमोते सांगोपांगमिदं स्नानं कल्पयामि प्रसीद मे शुद्धोदकेन स्नापयामि तापत्रयहरं दिव्यं परमानन्दलक्षं तापत्रयविनोर्मुक्तै तवार्घ्यं कल्पयामि अर्घ्यं समर्पयामि मूलमन्त्रेण शुद्धोदकेन स्नापयामि वेदानामपि वेदाय देवानां देवतात्मने आचमनीं कल्पयामि शुद्धानां शुद्धेतवे आचमनीं समर्पयामि मूलमन्त्रे शुद्धोदकेन स्नापयामि ओम सर्वकालस्यहीनाय परिपूर्णसुखात्मने मधुपर्कं महादेव कल्पयामि प्रसीद मे मधुपर्कं स्नापयामि मूलमन्त्रेण शुद्धोदके क्षीरेण स्थापयामि मूलमन्त्रेण शुद्धोदकेन स्नापयामि गङ्गाजलदेवताभ्यो नमः दधिक्राणो अकारिशं जिष्णोरश्वस्य वाजिनः सुरवीनो मुखकृत्प्रणम् आयुर्गं शितारिषक्ता धृत्तां स्थापयामि मूलमन्त्रेण शुद्धोदकेन स्नापयामि पुत्रमसे ज्योतिरसे तेजोषि देवो वस्ववितर्तुनां त्वचिद्रेण पवित्रेण व शोषूरस्य रश्मिभिः घृतेन स्थापयामि मूलमन्त्रेण शुद्धोदकेन स्नापयामि श्रीगुरुदेवताभ्यो नमः नमस्ते रुद्रमन्यमौतोतैषवे नमः नमस्ते अस्तु तन्वने बाहुभ्यामुदते नमः यातायशो शिवतमा शिवं बभूव ते धनुः शिवाशरव्याय तवतयानो रुद्रहुल्यां याते रुद्र शिवातनोरघोरपापकाशिनी त्वया नस्तनवा शन्तमया गिरिशन्तां विचाकशिः यामिषं गिरिशन्तास्ते बिभर्षस्तवे शिवां गिरित्रतां कुरु माहि गुंसे पुरुषं जगतां शिवेनावचा सात्वा गिरीशाश्च वदामसि यतारः सर्वमिज्जगद यक्ष्मकुं सुमानासतयाम् आद्यवोचत देवक्ता प्रातमोदयो विशक आयुगुंस सर्वान् जम्बायन् सर्वा आस्तेयात्तुदान्यः असव्यस्ताम्रो अरुण उत भभ्रुष मङ्गलः ये चे मागुं रुद्राभितो दीक्षो ऋता सहस्रशो वैशाखुं मेडयीमहे असव्यो वसर्पति नीलग्रीव विलोहितः उतैनं गोपा अद्रोषन् उदार्यः उतैनं विश्वाभूतानि सदृष्टम्रयातिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अतूय सत्त्वानुहन्तेभ्यो करं नमः प्रमुञ्चादन्वानस्त्वां मुभयोरात्नियोर्जायास्सते हस्तैषवः पराता बभूपया आवतत्यधोष्ठवं सहस्राक्षाशिते निशीर्यशल्याणं मुखा शिवो न सुमना अभवविज्यन्दनकपर्दिनो विशल्यो बाणवागुमुत अनेशन्नशेषव आपुरस्य निसङ्गतिः याते हेतेर्मेडुष्ठमहस्ते बभूव देदनुः दयास्मानिश्रुतसुमेक्ष्मय परिभुजा नमस्ते अस्त्वायुधायानादताय दृष्णवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने परेति धन्वनो हेतिरस्मान्नृणक्तु विश्वतः आतोरे सदिस्तवारे अस्मनिदेतं ॐ शम्भवे नमः ॐ नमो भगवते रुद्राय श्रीगुरुदेवताभ्यो नमः अग्ना विष्णो सजोषसे मावर्धन्तु वाङ्गिरः धूम्नेर्वाजिभिरागतम् वाजश्च मे प्रसवश्च मे प्रयतिश्च मे प्रशीतिश्च मे युतिश्च मे क्रतुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे सुवश्च मे प्राणश्च मे पानश्च मे श्रोत्रं च मे दक्षं च मम बलं च मा भोजश्च मे भातमः आयुष मे जरातमः मे शरीराणि च मे ओम शंभवे नमो नमो भगवते रुद्राय ओम नमः सोमाय च रुद्राय च नमस्ताम्राय च रुणाय च
नमः शंगाय च पशुपतये च नमः उग्राय च भीमाय च नमो अग्रेवदाय च दूरे वदाय च नमो हन्ते च अनीते च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्काराय च स्तारकाय च नमः शम्भवे च मयुभवे च नमः शङ्कराय च महेश्वराय च नमः शिवाय च शिवतराय च नमः केशाय च कल्याय च नमः पाराय च वाराय च नमः प्रतरणाय क्षोत्रणाय च नमः आतार्याय च राज्याय च नमः षष्ठ्याय च पेन्याय च नमः श्रीकत्याय च प्रवायाय च विद्मस्तमे वरेष्ठमे वेदिष्ठमे विष्णुयास्तमे प्रस्थमे ग्रावणस्तमे सर्वस्तमोपारावस्तमे विश्रवणे च मे द्रोणकलशस्तमे वायुव्यानि च मे भूतपुष्मा आदवनीयस्तमे आग्नीन्द्रं च मे हविर्दानं च मे ग्रहस्तमे सदस्तमे पूरोडाशास्तमे पचतास्तमे अवभृतस्तमे सुखकारस्तमे नमो हिरण्यबाहवे हिरण्यवर्णाय हिरण्यरूपाय हिरण्यपतये अंबिकापतये उमापतये पशुपतये नमो नमः इत्यष्टमोनुवाक्येन स्थापयामि श्रीगुरुदेवताभ्यो नमः हरः ओम हरः ओम द्रापे अंधसस्वते दरिद्रं नीललोहितां येषा पुरुषाणमेषां पशूनामभिर्मारो मोयेषां किञ्चनामता याते रुद्रा शिवा तनोरघोरा पापकाशिनी शयानस्तनवा शन्तमया गिरिशन्ता विचाकशिः यामिषं गिरिशन्त हस्ते बिभर्षस्तवे शिवां गिरित्रतां कुरु माये गुंषि पुरुषं जगत् शिवे नावचा सत्वा गिरिशस्तवदामसि तानस्सर्वमित्यकदस्मि सुमानसत अद्य वो जगदे वक्तप्रमोदयो विशक सशो वैशाखं मेळयिमहि असौयो वसर्पति नीलग्रीव अवितः उदैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहारः चैनं विश्वा भूतानि सदृष्टो मृळयातिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीळा आहुरस्य विसङ्गतिः याते हेतेर्मे दृष्टमास्ते बभूवति तनुः प्रयास्वनिश्वतस्वक्ष्मय परिभुज नमस्ते अस्त्वायुधाय नाथाय धीमहे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यं तव तन्मनिः परिते तन्मनो हेतिरस्मान्नक्तु विश्वतः अतो येषु दिष्टवारे अस्मनिर्हितम् ओम शंभवे नमः ओम नमो भगवते रुद्राय श्री गुरुदेवताभ्यो नमः हरः ओम ओम सहस्राणि सहस्रशो यो रुद्राजी भूम्यो ओम येषागुं सहस्रयोजने वदन्वानि तन्मषि अस्मिन् महत्रणवे अंतरिक्षे भवादि नीलग्रीवासितिकण्ठा सर्वादिक्षमाचर नीलग्रीवासितिकण्ठा दिवघं रुद्रोपस्कृतः ये अन्येषु विध्यन्ते पात्रेषु पिबतु जनान् ये पतांपते रक्षय ऐलभृदयौ विदः ये तीर्थानि तावन्तु सुखावस्ताभ्यो देवि स्वस्ति नेदं गुणं पुरुषेण सर्वं न कर्मणप्रजया जनेन त्यागेनैके अमृतत्वमानशः हरेण नाकं निहितं गुहां विभ्राजते यद्यतयो विशन्ति वेदान्तविज्ञान नित्यकार्ता संन्यासयोग गतसिद्धसत्त्वाः श्रीब्रह्मलोके परान्तकाले परामृताकरिमुच्चन्ति सर्वे पापं परमेक्षयोतं यत्पुष्टारेकं परमत्यदुष्टं गगनं विशोकतस्मिन्नदन्ता तदुपासितव्यं यो वेदादो सरत्वोक्तो वेद्धा गीता प्रतिष्ठितः तस्या प्रकृतिलीनस्य यः परसमवेश्वरः ओम
देव सवितः திருப்பி தொடர்றதுனா சும்மாவா சின்ன விஷயம் சின்ன கூட்டி சின்ன பிடிச்சாங்க दीपा अच्छी रे दीपा अच्छी रे नमामि कर्पूरमङ्गलवाजनं दर्शयामि एकमुखकर्पूरज्योतिः